जब दुल्हा अपने ससुरारी से घरे आवेले तो माई बहनी है देखे लोग बबुआ के का हमार मिलल है ससुराल से। कितना आदमी के नाम मिलेला तो माई बहन लोग आपस में सुनावे लो लड़की लड़की पक्ष वाला के। तो देखी यही में बा कि समथिंग गरियावतारी कि जी के शेरवानिया पहन के अब बाबू हमारे आइले हो आ काहे के समाधिनिया खेलड़ी आ काहे के समाधिनिया खेलड़ी लूरना सीखवली हो काहे के समाधिनिया खेलड़ी मवली हो काहे के समाधिनिया खेलड़ी ए जे के शेरवानिया पहन के ए जे के शेरवानिया पहन के बाबू हमारे आइले हो काहे के समाधिनिया खेलड़ी काहे के समाधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समाधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समाधिनिया खेलड़ी। अब देखिए जब सब गलती होला तो लास्ट में पतोहे पर सब हार जाला। तो सास कहा तरी बेटी जाना पावली पति पलवो ना कइली हो बेटी जाना पावली पति पलवो ना कइली हो बेटी जाना पावली पति पलवो ना कइली हो काहे के समधिनिया खेलड़ी काहे के समधिनिया खेलड़ी लूरना सीखवली हो काहे के समधिनिया खेलड़ी लूरना सीखवली हो काहे के समधिनिया खेलड़ी। समधिनिया खेलड़ी काहे के समधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खेलड़ी बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया खेलड़ी। देखिए हर एक माता पिता चाहेला कि हमार लड़की के शादी बढ़िया घर में होके